साईं मुंहिंजा झुॾे शहर खां शाइर यूसुफ पिताफ़ी संदसि ख़ूबसूरत नज़म ॾियारे मोकिलियो आहे। छो ॿाहुनि खे पखेड़े थी, छो ॿाहुनि खे पखेड़े थी, नदियूं वालारजी वेंदियूं, सदियूं वालारजी वेंदियूं। चूड़ियूं न चिटियूं थींदियूं, गमन में सभु घिटियूं थींदियूं। उॾारूं मारजी वेंदियूं, बहारूं वाड़जी वेंदियूं। हवाऊं ख़ाक थी वेंदियूं, निगाहूं काक थी वेंदियूं। मुसाफ़िर सभु रुली वेंदा, ककर सारा जली वेंदा। कींझर अच छॾे वेंदो, तमाची रच छॾे वेंदो। चांड्रोकियूं चूर थी वेंदियूं, कतियूं बेनूर थी वेंदियूं। ज़ख़्म नासूर थी पवंदा, क़स्म मंसूर थी पवंदा। लुकुनि जी लट मरी वेंदी, ॾींहंनि जी वट सड़ी वेंदी। तरफ़ चारई बुॾी वेंदा, हर्फ़ सारा लुॾी वेंदा। जवानी का ॻरी वेंदी, हयाती झटि मरी वेंदी। ख़ुशियूं ख़ामोश थी वेंदियूं, रुतूं रूपोश थी वेंदियूं। का तुरबत ज़ाहिर थी पवंदी, का गुरबत ज़ाहिर थी पवंदी। रस्ता राख थी पवंदा, भरम के बाख थी पवंदा। हुस्न भेलाड़जी वेंदो, अर्श उलारजी वेंदो। ख़ुदाई ज़ाहिर थी पवंदी, जुदाई ज़ाहिर थी पवंदी। छो ॿाहुनि खे पखेड़े थी, हा छो ॿाहुनि खे पखेड़े थी।